अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं अब्दुल रऊफ बज़मी। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल AR बज़मी। नाज़रीन, इस वक्त मैं सुप्रीम कोर्ट में मौजूद हूं। आज सुप्रीम कोर्ट में इंतहाई एक अहम केस की समाअत हुई, जो कि जो इस्लामाबाद हाई कोर्ट बार के साबिक़ सदर हैं आबिद ज़ुबैरी, और उनके साथ आमिर अली खान, और उसके साथ जो बलूचिस्तान हाई कोर्ट बलूचिस्तान बार कौंसिल है, उनकी तरफ से जो है एक दरख्वास्त दायर की गई थी कि जो ये आइनी मदरजा जो तरमीम हो रही है इसके हवाले से, तो इसके ऊपर दरख्वास्त की आज समाअत हुई। लेकिन ये समाअत ज़्यादा देर न चल सकी, क्योंकि जो दरख्वास्त गुजार थे आबिद ज़ुबैरी और हामिद खान, उन्होंने अदालत से जो है दरख्वास्त इसकी वो अपनी दरख्वास्त वापस लेना चाहते हैं, जिसके बाद ये जो दरख्वास्तें खारिज कर दी गई और केस को जो है खारिज कर दिया गया। तो इस हवाले से आज हम बात करेंगे। और इसके साथ आज जो इस्लामाबाद में जो आज पार्लियामेंट में जो अहम इजलास होने जा रहे हैं, सेनेट का, कौमी असम्बली का, उसके अलावा फिर आइनी तरमीम के हवाले से जो खुसूसी कमेटी है उसका इजलास है, जो अभी तक जो कमेटी की जो इजलास हो रही है जिसमें अभी तक कोई असली फैसला नहीं हो सका, उसके ऊपर भी बात करेंगे। तो सबसे पहले हम बात करते हैं इस सुप्रीम कोर्ट के जो आज की जो समाअत है आइनी मदरजा की जो दरख्वास्त थी उसके हवाले से। तो मेरे साथ वक्त मौजूद हैं अहमद फवाद, इनसे हम बात करते हैं। जी अहमद फवाद, आप बताइए कि क्या आज आपकी समाअत को कैसे देखते हैं जो उन्होंने आज दरख्वास्त वापस ले दी आबिद ज़ुबैरी? देखें, एक तो बड़ी मुख्तसर सी समाअत रही है, चंद मिनट की समाअत थी, और दरख्वास्तें वापस ली गई हैं हामिद खान साहब की जानिब से, और दरख्वास्तें वापस लेने की बुनियाद पर काजी साहब ने जो केस था वो खारिज कर दिया। बेसिकली दो जो बड़ी इंपॉर्टेंट बातें हुई हैं आज सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में इस केस से मुतल्लिक। एक मौके पर चीफ जस्टिस कादी फ़ाइज़ ईसा साहब ने ये कहा कि आबिद ज़ुबैरी साहब और हामिद खान साहब उनसे मुकालमा करते हुए कि इन दरख्वास्तों के अलावा भी आपका एक केस है, और इशारा था 8 फरवरी के इंतखाबात से मुतल्लिक ना, उस केस की तरफ इशारा था कि उसमें भी आपने दरख्वास्तें दायर कर रखी हैं। इंट्रा पार्टी वाला नहीं, इंट्रा पार्टी नहीं, जो 8 फरवरी के इंतखाबात को चैलेंज किया गया था, तो उस तरफ इशारा करते हुए कहा कि ये भी आपकी दरख्वास्तें हैं, तो ये मेरे टेन्योर में तो समाअत के लिए मुकर्रर नहीं हुई, लेकिन मेरे जाने के बाद ये जो दरख्वास्तें आपकी वो समाअत के लिए मुकर्रर हो जाएंगी। अब इसमें दो खबरें काजी साहब ने दी। एक खबर तो काजी साहब ने ये दी कि वो जा रहे हैं, ये कन्फर्म हो चुका है, 25 तारीख को वो रिटायर हो रहे हैं, और दूसरी खबर उन्होंने ये दे दी कि ये जो दरख्वास्त है 8 फरवरी की इंतखाबात से मुतल्लिक, ये 25 तारीख के बाद समाअत के लिए मुकर्रर होगी। और यहाँ से काजी साहब ने उस खदशे को भी या उस तासुर को भी मज़ीद तक़वियत जो है वो दी कि जो ख्वाजा आसिफ साहब कहते थे कि काजी साहब के जाने के बाद दरख्वास्त समाअत के लिए मुकर्रर होगी और हमारी हुकूमत ख़त्म हो जाएगी। तो काजी साहब भी आज उसी किस्म की जो बात है वो कर रहे हैं, और उस टाइम ये तासुर गया था, और जो ये बातें भी की जाती रहीं कि चीफ जस्टिस कादी फ़ाइज़ ईसा साहब जो हैं वो इस निज़ाम के गारंटर हैं। तो फिर गारंटर इसी तरह से है ना कि उनके होते हुए दरख्वास्त भी समाअत के लिए मुकर्रर नहीं हुई और समाअत के लिए मुकर्रर नहीं हुई, तो फैसला कैसे आना? उनके बाद जब समाअत के लिए मुकर्रर हो गई, जब ट्रिब्यूनल्स आइन व कानून के मुताबिक मेरिट पर फैसले देंगे, और ये हुकूमत तो वैसे ही फॉर्म 47 की हुकूमत है, तो इसने गिरना ही गिरना है। तो ये आज चीफ जस्टिस कादी फ़ाइज़ ईसा साहब ने जो 2 पॉइंट्स आज कह दिए हैं ना अदालत में, ये बड़े इंपॉर्टेंट हैं। बाकी आज की जो आइनी तरमीम के हवाले से समाअत थी, चंद मिनट की वो समाअत रही है, कुछ उसमें ख़ास जो है वो नहीं हुआ। एक्सपेक्ट ये किया जा रहा था कि शायद चीफ जस्टिस कादी फ़ाइज़ ईसा जो हैं वो कुछ जाते जाते कुछ जो रिमार्क्स हैं वो देंगे, कुछ शायद दिल की जो भड़ास है वो निकालेंगे, लेकिन मेरे ख्याल से उनके सामने हामिद खान साहब थे, और हामिद खान साहब ने जो कराची में जो आल वकला कॉन्फ्रेंस हुई थी उसमें जो वकला की जानिब से बड़ा सख्त अल्फाज इस्तेमाल किए गए चीफ जस्टिस कादी फ़ाइज़ ईसा साहब के हवाले से, हामिद खान साहब ने खुद कहा कि काजी जो है वो असल में काजी नहीं है, और जो है वो इससे भी ज़्यादा सख्त अल्फाज इस्तेमाल हुए। तो मेरे ख्याल से काजी साहब अब चूँकि जा भी रहे हैं और उनके पास अब जब चले जाएंगे तो कोई इख्तियार भी नहीं होगा, और फिर उन्होंने इसी बरादरी के अंदर ही रहना है, यानी कि जो जुडिशरी होती है या जो आपकी वकला बरादरी होती है। तो शायद इस वजह से आज उनकी जानिब से कुछ ज़्यादा जो रिमार्क्स थे वो भी सामने नहीं आए, और आज इस तरह के उनके वो जो काजी साहब के रिमार्क्स बिल्कुल देखने में नहीं आए। आज बड़े वो मुझे ऐसा महसूस हुआ कि बड़े मायूस किस्म के थे आज वो, और शायद मायूसी उन्हें इसी वजह से थी कि बज़ाहिर जो उन्होंने हुकूमत की सहूलत कारी की, और जितने भी उन्होंने फैसले दिए हुकूमत के हक़ में पाकिस्तान तहरीक इंसाफ के ख़िलाफ़, आखिर में जाते जाते उन्होंने 63A का फ़ैसला भी दे दिया कि चलें हो सकता है कि नाअहल हुकूमत इसी के ऊपर कुछ कर ले और काजी साहब को जो एक्सटेंशन है वो मिल जाए, लेकिन अब क्लियर हो गई हैं चीज़ें कल, और क्लियर ऐसे हुई हैं कि जो पीपल्स पार्टी है वो काजी साहब की एक्सटेंशन से पीछे हट गई। अब मुस्लिम लीग नून जो कुछ मर्जी करती रहे, नंबर गेम वो पीटीआई के कितने लोग तोड़ के नंबर गेम पूरे करेगी। मौलाना साहब के साथ जो इत्तेफाक हुआ है, ना इतनी अदालतें बन रही हैं,
اور نئی فوجی عدالتیں بن رہی ہیں, نئی قاضی صاحب کی ایکسٹینشن ہو رہی ہے. ہاں ایک بات ہے, پیپلز پارٹی چاہتی ہے کہ جسٹس منصور نہ آئیں, جسٹس یحییٰ آ جائیں. اور دوسری طرف مولانا نواز شریف سے جو ملاقات ہوئی ہے مولانا کی, تو نواز شریف نے تو کچھ مزید بڑھ چڑھ کر چیزیں بتائیں, تو اس کے اوپر مولانا نے بالکل بھی اتفاق نہیں کیا, بالکل بھی نہیں مانے. تو آج اجلاس بلایا ہوا ہے, تو آج ایک بڑے دنوں سے چل رہا ہے لیکن ابھی تک کوئی اس کے وہ حتمی فیصلہ نہیں ہو رہا, تو آپ اس کو کیسے دیتے ہیں؟ میرے خیال سے آج کا جو اجلاس ہوگا نا, وہ شاید کوئی فیس سیونگ کی حد تک ہوگا, جیسے بلاول زرداری نے خود کو اس سے سائڈ پر کر کے خود کو فیس سیونگ ایک انہوں نے دے دی ہے پیپلز پارٹی نے نا, کہ کہیں یہ نہ ہو کہ کل کو یہ باتیں آ جائیں کہ پیپلز پارٹی کو ٹاسک دیا گیا تھا اور وہ آئینی ترمیم نہیں کرا سکے. اب یوں ہی کوئی ہومیوپیتھک سی ترمیم پاس کروا دی جائے گی اور پیپلز پارٹی کہے گی دیکھیں جی ہمارا تو مولانا سے اتفاق ہوا اور ہم نے آئینی ترمیم جو ہے وہ پاس کروا لی ہے. حالانکہ مولانا صاحب سے جو بلاول زرداری کی ملاقات ہوئی ہے اس میں صرف ایک پوائنٹ کے اوپر جو ہے وہ بلاول زرداری جو ہیں وہ مولانا صاحب کو ایگری کرنے میں کامیاب ہوئے, اور وہ یہ تھا کہ جو گورنر کے پی ان کا ہٹایا گیا, تو اس معاملے پر مولانا فضل الرحمان سخت ناراض تھے. تو بلاول نے ان کو یہ کہا کہ ٹھیک ہے جو کچھ ہو گیا وہ ہو گیا, اب جو ہے وہ آئندہ سے آپ کے ساتھ مل کر جو ہے وہ ہم چلیں گے. تو یہ پیپلز پارٹی کا ایک گین ہے کہ انہوں نے مولانا فضل الرحمان کو منانے میں کامیاب ہوئے. باقی جو ہے وہ اب جو کھیل آئینی ترمیم کا وہ اب ختم ہو چکا ہے. وہ جو آج جو اجلاس ہونے جا رہے ہیں, سب سے پہلے سینٹ کا قومی, اس کو کیسے دیکھتے ہیں؟ اس کی آج بڑی اہمیت ہے, یہ جو دونوں جو ہے ایوان کے جو اجلاس ہونے جا رہے ہیں, اس کے حوالے سے کیا دیکھتے ہیں اس کو؟ دیکھیں اس میں تو یہ تھا کہ چیف جسٹس قاضی فیصل صاحب کی جانب سے جو درخواست لگائی گئی تھی, اس میں تو پہلے یہ ایک تاثر سامنے آیا نا کہ اگر فرض کریں کہ آئینی ترمیم کے حوالے سے پارلیمنٹ میں ہوتی ہے اور کوئی اس میں رکاوٹ ہوتی ہے تو شاید قاضی صاحب جو ہیں وہ یہاں سے کوئی آرڈر دے دیں گے, کیونکہ جو ہائی کورٹ میں پشاور ہائی کورٹ میں بھی ایک درخواست ہے مجوزہ ترمیم کو روکنے کے لیے, تو اس میں بھی 22 تاریخ کو جو دلائل ہیں وہ مانگے گئے ہیں, لیکن ایسا کچھ ہوا ہی نہیں. اور اس کی ریزن یہی ہے کہ پیپلز پارٹی بھی اب مان چکی ہے, تو اب تو آئینی ترمیم اس طرح سے ہو ہی نہیں سکتی نا کہ قاضی صاحب کو ایکسٹینشن مل جائے. تو اس لیے اب جو اجلاس وغیرہ ہو رہے ہیں سینٹ کا بھی, قومی اسمبلی کا بھی, تو اس میں اب وہ زہر میں سمجھتا ہوں کہ وہ نہیں رہا. ہاں جی بالکل شکریہ احمد فواد. جیسے ناظرین آپ نے سنا کہ آج جو ایک تو سپریم کورٹ نے جو ہے وہ درخواستیں خارج کر دی ہیں مجوزہ آئینی درخواست کے اوپر آبا زبیری کی, کیونکہ انہوں نے وہ درخواست واپس لینے کی اسٹارٹ کی تھی. پھر آج جو ہے ایک بہت ہی, کیونکہ آج کا دن جو ہے وہ خصوصی کمیٹی کا جو اجلاس ہے آئینی ترمیم کے حوالے سے بہت اہم ہے, کیونکہ یہ کافی عرصے سے یہ اجلاس چل رہا ہے لیکن کوئی حتمی فیصلہ نہیں ہو رہا. آج اس اجلاس کی بھی بڑی اہمیت ہے. آج دیکھتے ہیں کہ اس اجلاس میں آج کیا فیصلے ہوتے ہیں. پھر اس کے بعد جو ہے ایوان, دونوں ایوانوں کے جو اجلاس ہوئے ہیں سینٹ اور قومی اسمبلی کے, تو یہ آج اس کے جو آئیں گے اجلاس سامنے ہوں گے تو اس کے بعد ہی دیکھا جا سکتا ہے کہ کیا نتائج سامنے آتے ہیں. تو اس کے ساتھ مجھے اجازت دی تھی, انشاءاللہ آئندہ آپ سے ویڈیو میں ملاقات ہوگی. اللہ حافظ.